जब मैं 5 सेकंड तोला गोठियाहाँ, तोर छुनु मुनु ले तोर मुतु निकल जाही। अउ 5 सेकंड गोठियाहाँ, त तोर कुलांग ले हगना निकल जाही। अउ तोला अउ 5 सेकंड गोठियाहाँ, तोला पता चल जाही कि मैं कोन हों। ए दे, एहर ऐसे मिसाइल हे कि एला कोई पकड़ नहीं सके, ना कोई रडार पकड़े सके, ना कोई टावर, ना कोई सिग्नल, एकर पता नहीं चले। बम ला फोड़हूँ ना, पता नहीं चले। जब फूटही त हमू मन ला पता नहीं चले, का निपोर के सेती रही ये मिसाइल ह। तुमन ला पता चलही जी, दुश्मन मन ला पता नहीं चले कि ये मिसाइल आथे कोई एंग ले फूटे बर अइसे करके, ओकर मशीन फशीन पकड़े नहीं सके ना। हाँ, हाँ, ले ठीक हे। अब एला कहाँ तुमन ला पहुँचाना हे तेला ना, लोकेशन ला ना, ओ भकला छर बताही तुमन ला। चलो ठीक हे त। काय होगे बे? कोई आथे का बे? नहीं मालिक, नहीं मालिक, कोई नहीं आथे। त साले पगला कहीं के, गोली काबर चलाए बे? भट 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 भट, फोकट में आए का गोली ह? गलती से चल गे मालिक, गलती से। साले पगला कहीं के, डरवा दे रहे थे हमन ला। बॉस, बॉस। अब तोला का होगे बे? कुकुर बाहिर कूदत आत हस अउ हफरत हस। एक झन टूरा आहे अउ बोलत हे, "तोर डोकरी दाई कहाँ हे, तोर डोकरी दाई कहाँ हे?" करके बोलत हे। हाँ, ये कोन टूरा हर आहे? अउ तोर डोकरी दाई कहाँ के पूछत हे साले, कहाँ हे वो? वही जगह बॉस, जहाँ कुकुर मन ला रखथन, जहाँ कुकुर मन ला खाए पिए देथन, वही जगह हम राखे हन, खातिरदारी होत हे ओकर। अरे चल, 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 देखबो, चल तो, कोन आहे त। तोरो इलाका में कैसे कैसे आदमी घुस जाथे अउ डोकरी दाई ले पूछत हे। चल, चल, जल्दी। अब कैसे करबे यार, अकला भकला मन ला तो सब ला सिक्योरिटी गार्ड में राखे में देखत हस नहीं, कोई नहीं आथे तभो ले भट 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 गोली चला दे। ऐसने में काय सुरक्षा करे पाही हमन ले? लेकिन अब कैसे करबे, पैसा नहीं हे त, थोड़ थोड़ पैसा दे के राखे हमन ला। चल, चल, देखबो कोन हे त, चल। इही हरे का बे? हाँ बॉस, इही हरे। इही ह पूछत हे, तोर डोकरी दाई कहाँ हे कके। अरे, साले ल बतात हूँ, कहाँ हे मोर डोकरी दाई त? रुक, रुक, मोला पूछन दे। काकर डोकरी दाई ल पूछत हे, काबर पूछत हे त? अबे ये, कोन हस बे तैं? हमर डोकरी दाई के बारे में का पूछत हस बे? जब मैं 5 सेकंड तोला गोठियाहाँ, तोर छुनु मुनु ले तोर मुतु निकल जाही। अउ 5 सेकंड गोठियाहाँ, त तोर कुलांग ले हगना निकल जाही। अउ तोला अउ 5 सेकंड गोठियाहाँ, त तोला पता चल जाही कि मैं कोन हों तेहा। एकर पहले कि ते मोला जान ले, बता, तोर डोकरी दाई कहाँ हे? ए आवाज तो सुनी सुनी लागथे, कोन हस बे साले तेहा? पहली मैं सवाल करे हों ना कि तोर डोकरी दाई कहाँ हे? बता, कहाँ हे तोर डोकरी दाई? अबे ते मोर डोकरी दाई ल काबर खोजत हस बे? का काम हे तोला ओकर से? मैं केहे ना तोला, पहले मैं पूछे हों तोर डोकरी दाई कहाँ हे, तेला बता। लागत हे ते इसने में नहीं बतास, रा साले तोला बतात हों। ए ददा रे, सारा नहीं त मारत काबर हवस? तोर डोकरी दाई ल पूछत हों, कहाँ हे तेला बता कके। अबे सारा चोरहा मंगलू तैं। ते जानथस का ए टुरा ला? हव, हव, जानथों, ए साला चोरहा मंगलू ए। कछु कछु चोराते रथे, अब पता नहीं यहाँ का चोराए बर आए हे तो। चल बता बे, सारा कहीं के काला चोराना हे? सारा नहीं त, मैं कछु चोरान नहीं आए के। तोर डोकरी दाई हा, मैं जोन गुड़ाखू डब्बा ल चोराए रहें तेला ना धर के भाग गे हे, ओकरे बर खोजत हों। कहाँ हे, कहाँ हे बता तोर डोकरी दाई कके पूछत हों त साले ते मोला मारत हस। अब तुमन तीनों झन ल नहीं छोड़ों, देख लेबे ते मोला मारे हस ना, रुक बतात हों तोला। ऐ, सारा नहीं त, ते एक ठक गुड़ाखू डब्बा बर अतका खतरनाक जगह में आ गे हस बे। साले नहीं त जानत हस ते कतना खतरनाक जगह हे तेला। रा सारा तोला बतात हों। ए दे ले। अब, मोला छोड़ दे, मोला छोड़ दे। मैं नहीं जानों एमन के छेपा आदमी, मैं जात हों, मैं जात हों, घर जात हों। सुन बे साले करिया, कोई ए नहीं पूछे कि ते एक घांव में कतना गुड़ाखू ल कर सकत हस। ये पूछथे कि ते गुड़ाखू ल करके कतना टाइम तक बिना कुल्ला करे रह सकत हस, समझे? जय जोहार संगवारी हो। ए वीडियो में हमन हल्का फुल्का कॉमेडी करे के कोशिश करे हन संगवारी हो। अगर वीडियो बने लागिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दिहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।